अफर, अफर, अफर। ए रोगहा नहीं तो हा, 10 बज गे हवय, अभी तक ले सोवत हे, स्कूल जाय बर जागर नहीं हे। अफर, अफर, कोन हे डोकरी, मुझको उठाता है जो। वाह रे रोगहा नहीं तो, 9 बज गे हवय, सो के उठे नहीं हच। अउ कोन ते मोला ते डोकरी किथच? रुक तो बता तोर मजा ला। ये दाई, ये दाई, ये दाई, छोड़ ना, छोड़ ना, छोड़ ना वो, छोड़ ना वो दाई, छोड़ ना, छोड़ ना वो, कोन हे पिरात हो, छोड़ ना वो। तैं हर रोगहा, 9 बजे सो के उठत हच, अउ कोन ते मोला डोकरी किथच? नहीं वो दाई, तोर पाँव परत हँव दाई, छोड़ दे ना वो, छोड़ दे ना वो, तोर पाँव परत हँव वो दाई, छोड़ दे, छोड़ दे वो। ले तर रोगहा नहीं तो, चल तैयार हो, स्कूल भाग। ले हाव, ले हाव, ले हाव, ले हाव, ले हाव, जहाँ ले, जहाँ ले हाव। अउ दाई, सब बने बने? रोगहा नहीं तो 9 बजे सो के उठत हच, अउ कोन ते अउ दाई बने बने किथच? ये तो मेरा पुर्रू का स्टाइल है, झुकेगा नहीं साला, खचाक। रुक जा रोगहा नहीं तो, तोर खचाक सचाक ले निकालत हँव। ले रे दाई, मरबे मत, हाँ, ऐसे मैं कलंक कर दूँ। मरहूँ तोर रोगहा, का करन करबे तेला कर। सुन वो दाई, हो ते मोला मरबे ना, ते मैं संगवारी मन बता दूँ कि मोर दाई ना मोला अति मारथे कहिके। आय, कहाँ हे तोर संगवारी हर रोगहा? कोनो दिखबे नहीं करत मोला। हत वो डोकरी, हम ला देखत हवे मोबाइल म। रोगहा नहीं तो अपन दाई ल तैं चुतिया बनात हच। नहीं वो दाई, सही में देखते तो, मोबाइल ला धरे हाथ म, देखते तो वो दाई, तेरे पतियात नहीं हच तैं बात ला। तोर बात ला कोनो कुकुर नहीं पतिया रे ठेपना। ए, मोला माफ करे संगवारी हो, ए डोकरी ह कुछ बात ला नहीं जाने। हाँ संगवारी, तुम मोला देखथा, मोला अतका मया दुलार करथा संगवारी हो, मैं तुमला धन्यवाद कहथों संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अइसने मया दुलार मोर ऊपर बना रखा संगवारी हो। ए काय तैं अपने अपन संगवारी संगवारी किथच रे, बइहा बरोबर। कुछ नहीं वो डोकरी, मोर संगी ताय, तेखरे सेती तो मैं गोठियात रहेंव। फेर रोगहा नहीं तो तैं मोला डोकरी कहे। ए, ले वो दाई, गलती से कहि पारे हँव, ले आइंदा नहीं कहूँ। रोगहा नहीं तो तैं मोला झन घुमा, सगरी काम पूरा बचे हो तेला करना ही। अउ स्कूल आवे तेला पहली पते बता। मोर ख्याल से वो दाई, मैं स्कूल नहीं जाँव कहत रहेंव। रोगहा नहीं तो घर म तैं का अंडा देबे? अंडा नहीं कहि सकँव दाई, लेकिन एक चीज जरूर देहूँ। का चीज रे रोगहा? तोला टेंशन। तैं हर रोगहा नहीं तो स्कूल जाबे कि नहीं जाच? ले वो दाई, अतका रिक्वेस्ट करत हस त मैं स्कूल चल लेथँव। अहिल पहली नहीं किते रे पुर्रू, बिना फालतू टाइम वेस्ट करे हच। ले रे दाई, तैं कहत त मैं स्कूल जावत हँव, आर की त मैं जाबे नहीं करतेंव। तहीं तो मोर राजा बेटा पुर्रू हच रे, कइसे तैं मोर बात ला नहीं मानबे? ले रे दाई, मैं तैयार होकर आवत हँव, तैं मोर बर खाना पीना हे। ले रे पुर्रू, तैं झटकुन तैयार हो, अउ मैं तोर बर झटकुन ना साग रोटी लावत हँव। ले हाव दे, ले हाव। ये डोकरी संगवारी ह पूरा दिमाग खराब कर दीस। मस्त आज स्कूल नहीं जाँव कहत रहेंव, मस्त खेत म जाके ना माटी के ना फैक्ट्री बना के खेलहूँ कहत रहेंव, तेला पूरा डोकरी बिगाड़ के रख दीस। जाड़ अति बढ़ गे हवय, नहाए का, गोड़ हाथ धोए के भी हिम्मत नहीं हे, पानी छींच के स्कूल जाहूँ, कइसे करहूँ भाई? अउ भाई पुर्रू, स्कूल जावत हच कि नहीं जावत हच? का दुख ला बतावँव रे भाई, स्कूल जाए के मन नहीं रिहिस हवय, ए डोकरी के सेती मोला स्कूल जाए पड़त हे। उसने सेम कंडीशन मोरो भी हवय पुर्रू। हाय डेढ़ फुट, तोला स्कूल नहीं जाना हे ना? हाँ भाई पुर्रू, नहीं जाना हे स्कूल। देख रे पुर्रू, तैयार वार होकर रहिबो, अउ जाबो, अउ खेत डहर भगबो ना, अउ 4 बजे स्कूल के छुट्टी बेरा ना घर आ जाबो। लेकिन एक ठो प्रॉब्लम हे भाई। का चीज के प्रॉब्लम हे डेढ़ फुट? देख भाई, तैयार वार हो भगबो, अउ फेर अतका ढीला फेर का करबो यार खेत म? तहूँ हा यार डेढ़ फुट, खेत म जा का करबे अंथस, मस्त ना माटी के गुड़ फैक्ट्री बना के ना खेलबो। वाह भाई, का आइडिया दे हच। अबे साले चो डेढ़ फुट, आइडिया नहीं, आइडिया किथे आइडिया। ले रे भाई पुर्रू, ओ आइडिया रहे कि आइडिया, हमर काम तो हो गए। चल रे भाई भगथन। हाँ हाँ भाई चल चल, शुभ काम में देरी का। हाँ संगवारी हो, हम स्कूल जाए बर घर ले भगत हन, तुम अइसने झन करहू, हाँ, तुम सुघर स्कूल जाहू अउ पढ़हू। हमर तो अइसने काम हे तुम हंसवाए के संगवारी हो, अउ तुम संगवारी हो, हमर वीडियो ला चैनल ला सब्सक्राइब कर दे संगवारी हो, हमर वीडियो ला लाइक कर दे संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। ले रे भाई चल चल, ये सब डोकरी आ जही। अरे हाँ भाई चल चल चल, जल्दी चल, जल्दी चल।